नमस्कार जोहार। चाय बगान क्षेत्र में बसोबास करे कला एगो मेहनत मजदूरी करे कला युवक जो कि एगो गरीब परिवार से है के अचानक से रातों रात करोड़पति बन चुके और ये करोड़पति बने कर पीछे एगो कारण है जे वो मात्र कुछ रुपया कर ही लॉटरी किन रहा, जेकर बाद से अचानक से रातों रात करोड़पति बन चुके। हमें के बीच में उपस्थित है नागराकाटा प्रखंड कर भगतपुर चाय बगान कर एगो युवक जे आज कर दिन एगो लॉटरी किनलक और वो लॉटरी से जे हमरे मने देखिला जे लॉटरी हमें बंगाल में चलेला, वो लॉटरी से आज करोड़पति बन चुके। तो हमरे के बीच में उपस्थित है एगो दादा। तो दादा रोरे के स्वागत है और हमरे के जाने के लिए मिलक जे रोरे एगो लॉटरी किन ली और लॉटरी से करोड़पति बन चुकी। लॉटरी कहाँ से किनी और कितना रुपया कर किन ली? मैं तो लॉटरी किन लो 90 रुपया कर 3 गो सीरियल नंबर थे किनो, जे 3 गो रहे हुआ में से 19 रहे, 18 रहे, 16 रहे, हुआ में से 19 ठो लगलक। अच्छा, कहाँ से किन रहे लॉटरी? हंसीमारा, न्यू हंसीमारा से। अच्छा दादा, रोरे का नाम कहाँ के और घर कहाँ है? बिल्ला कुजूर है के मोर नाम और मोर नागराकाटा भगतपुर जादी लाइन में गाँव है मोर घर। तो बहुत ही खुशी कर बात है कि रोरे के एगो 1 करोड़ का लॉटरी लगी। नहीं, कितना कर लगी लॉटरी? 1 करोड़। 1 करोड़ का लॉटरी। तो रोरे अब करोड़पति बन चुकी, तो अब ये पैसा से रोरे का करे के लाई आगे आने वाला दिन में ये पैसा के लिए का सोचे रोरे? देख, मैं जब से होश आ है तब से तो मैं इसने गरीबी के ज़िंदगी में आवत हूँ, तो एखन कुछ मौका मिले तो कुछ तो अच्छे ही इन्वेस्ट करबो कि अपन परिवार के देखबो, ठीक चलाबो। एखन तो सब कुछ मोरे में है, पहले भी मोर परिवार इसने भी बिखर भी जाए ये सब गरीबी के लेके। एखन मैं चाहूँ कि सबके और समटाइक चाहूँ ना। रोरे का काम करेला? काम तो मैं ऐसे हिने उने जे मैं लेबर है को ऐसा तो कुछ खास काम नहीं करो ना। और वो दिन भी मैं कल जाए रहा हूँ तो मैं काम अकेले जाए रहा हूँ वहाँ, वही टाइम में मैं लॉटरी ली हूँ हंसीमारा से। मतलब काम करे के लिए रोरे जाए रही हंसीमारा बटे तो वहाँ से किन ली? हाँ। अच्छा, आइज किन ली या कल? किने तो मैं आइज किनो। आइज कर लॉटरी? हाँ, आइज मॉर्निंग टाइम कर। मॉर्निंग टाइम कर लॉटरी। ठीक, तो घर में के क्या है? घर में तो मोर घर में एखन फिलहाल कहबे ले मोर वाइफ है, मोर एगो बेटा है छोटका जे 1 महीना हुआ थे, और एक ठो बेटी है जे 11 साल के, फिर एक ठो मोर बड़का दादा है, मोर एगो भतीजी है जे सिविल करेला, मोके बहुत सपोर्ट करेला तो हर जगह में और मोर पीछे लगले भी रहेला। ओकरे चलते मैं भी एखन गलत कदम नहीं भी उठा हूँ आज तक, ओके शर्मिंदा नहीं भी करो और नहीं भी करे चाहूँ ना। तो आने वाला दिन में रोरे ये पैसा के लेके घर में कुछ किने को ला ही, मतलब कुछ काम करे के ला ही पैसा के लेके का कुछ तो प्लानिंग हुई कोई? हाँ, प्लान नहीं तो ऐसे नहीं कि मैं जाहिर कह भी नहीं सकबो, इतना उनका प्लान नहीं मोर। कितना मन खुशी है? खुशी तो मोके बहुत है, लेकिन फिलहाल मैं एखन 3-4 दिन से नी भी नींदा हूँ और खाए भी नको, तो कारण से नहाए धोए भी नको, वही कारण से। हाँ, थकल थकल वही कारण से कुछ काला भी दिशा तो दिख में। का नाम बता ली? बिल्ला कुजूर। बिल्ला कुजूर। तो हमरे के बीच में भगतपुर चाय बगान कर बिल्ला कुजूर जी उपस्थित रहा, जो कि आज कर जे एगो लॉटरी किन रहा, 90 रुपया कर लॉटरी किन रहा और वह लॉटरी से करोड़पति बन चुके हैं। और चाय बगान कर बसोवास करे, चाय बगान में बसोवास करे एगो बेटा है, लेकिन एकरे साथ ही रोरे मन के भी अवगत करे के लिए चाहिए कि जे ई लॉटरी कर वजह से हमरे मने कहीं भी लॉटरी का लेकिन प्रमोशन नहीं करते कि और आदमी मन भी किनो होवेला। कई बार केकरो लक अच्छा होए के कारण से हो जाला, लेकिन ये लॉटरी किने कर जे लत बेर ना लगावा रोरे मने ये सब लेके, लेकिन कई बार जैसे हमें देख ले मिला कोई कोई किन लेवल तो उमर कर जैसे लॉटरी लगे। तो नागराकाटा से हमरे मने उपस्थित रही, हमके बीच में बिल्ला कुजूर जी उपस्थित आए।